बाबू, नाम आला काम तो सही हो गया, लिख तो लिया मैडम ने। बाबू, तू क्यों भूंडा मुंह कर रहा है? इब तो प्रिंसिपल ने नाम भी लिख लिया। अरे यो ए काम सै के नाम में नाम वाला, काम और भी हो हैं। राशन कार्ड में तो नाम काट दिया, राम भरोसे नहीं रहा, राशन मिल नहीं रहा। इसा लागे जो सिर में आइसर ट्रैक्टर बड़ गया हो। आइसर ट्रैक्टर? निरा खुड़का। बाबू, ये खुड़का तो आपे मिट जाएगा। एक बार सरपंच की इसी चोट मार दे, जो अल्ट्रासाउंड में नहीं आवे। सोचा के है बाबू, गेर दी बिंडे तेल में। देख्या बाबू, बिंडा आपे गुड़न लग गया है, समझ गया होगा। के? बिंडा भेंट मांगे है। एक बार मैं और जाऊं सरपंच धोरै, जे राशन कार्ड बना दिया तो ठीक, ना तो फिर भेंटे करांगे। अरे ना ना, माल्टा बरगा स्वाद अंग्रेजी में सात जन्म भी ना आवे। I love माल्टा। अपन तो माल्टा ही चाहिए भाई। अरे चिंता ना करे, तन माल्टा ही मिलेगी। फिर सांझ के, दिन में नहीं। और डीसी गैल तीन चार गाड़ी और चाल्या करें, उनका चाह पानी का सारा प्रोग्राम तन्ने हैंडल करना है। कोई कमी नहीं रहनी चाहिए। कदे दिन में सस्ता पावे, मार की माल्टा। तने एक काम उठ्या था, वो करवाओगा कि नहीं? कोट पैंट नदी में बवा दूं? अरे रुक जा, इब के बिहार ही गया है भाई, लॉकडाउन का तन बेरा है। बिहार में कराओगा मेरा ब्याह? इतनी दूर? और? नेपाल में। नेपाल लोवै सै? अरे लवै तो कोनी, फेर उठ का चाम तो भूरा सै। अरे आज तू भी तो दाढ़ी बनवाई, कति काचा छोरा हो रहा है। अरे तन्ने के बेरा, के बेरा डीसी गैल कोई लेडीज अफसर आ जा। तू न्यू करिए, भगत जी ने भी कह, ये प्रोग्राम में आ जाएगा। अरे उसकी कैसे हिम्मत है, वो तो नाड़ का पट्टा बांधी पड़्या है। अरे के हल चलाना सै, बैठना ही तो सै, जरूरी है। वो फिर भी मौजिज आदमी है। सरपंच है। हाँ भाई लीलो, बैठ। किस तरह याद आई सरपंच की? काम का तो तन्ने बेरा ही है भाई। अच्छा, अच्छा, वो राशन कार्ड है। राशन कार्ड की तो न्यू है लीलू, बन तो जाएगा, अपने हाथ में है, पर बनन कोन द्यूं। अब रोए क्या होत है, जब सरपंच चुग गया खेत। तने पहला कोन दिखी? जिस माणस गैल तू पंगे लेण लाग रहा, वो गाम का सरपंच है। ओ भी वेलू सरपंच। ये बात है। मन्ने लीला बनाने की कह था, खुद लीला होंदा है। जा, तेरा राशन कार्ड बनवा देंगे। वो काम आग देख ले। जा। चिलम भी भरूंगा बड़ी आली। अर तू इतना ना कूदे, या सरपंची 5 साल की है। अर यो सरपंच किसे ने सेधन खातर कोन बनाया। घणी गर्मी फूटे तो किसे बराबर आला में टक्कर मार, बेरा पाटे। गरीब? तन्ने कौन गरीब कह था? तू तो नंगड़ सै। नरसी कह था। कितना सूं, नू नी बताई, नंगड़। सरपंच के बन गया, माणस ने माणस नी समझ रह्या। कड़ा चौड़ा होया हांडे है। उल्टे दिन माणस में बता के नहीं आया करदे। गरीब की चोट, अर हाय, बहुत भुंडी होया करे। लागे है जद माणस नू उकड़ू बिठा दिया करे। अच्छा, मेरा जी तो इसा करे लीलू, तेरे पर नाटक बनाऊं। ओह देख के बणी। के? मन्नै तो नाटक का नाम भी सोच लिया। के? Ration card. पीला। तेरे बनवा दे। दादा कह था, न्यू तो एक्टिंग भी एंडी करे है हो। अच्छा रे लीलू। हाँ, घणी बढ़िया करूँ हूँ। कदे सूत बैठ के तो दिखाऊंगा एक्टिंग भी। फिर तो नागिन डांस भी आंदा होगा। ना, कराया करूँ भिंडियां गैल। ओहो, लीलू का तो गुस्सा उठ गया भाई। भिंडे मारेगा? के भिंडे भिंडे करे है? भिंडियां तन्नै नाम में नाम सुण्या है। जिस दिन देख लेगा, उस दिन तेरी आँख चार आंगल भीतर चली जांगी। अरे इब सुण ले अगली बात। मैं सोचूं था गाम का काम सै, किमे कोनी धरया रोले रबद्यां में। बात न्यू सुलझ ज्या, फिर सुलझै कोनी। छोरा ठीक कह था, भिंडियां का मैटर सै, भिंडियां तै सुलझैगा। अरे के भिंडियां की धमकी दे है? या बाडी भी देख ले, या देही कंचा गोली खेलण खातर कोनी बणा राखी। तेरी बाडी भी देख ली अर तेरी देही भी देख ली। इब तू इस उम्र कानी भी देख ले, इस उम्र में टूटोड़े हाड जुड़्या नहीं करते। कूद ले 5-7 दिन और, तेरे धोरै पाँचे दिन है। 5 दिन घणा लंबा टेम धर दिया। तावळ कर, तेरे धोरै रात ए रात सै। अच्छा, फिर? फिर कै तो बिल्लू नहीं, कै लीलू नहीं। मन्नै होश नहीं मेरे भाग में, मेरा कुछ ना चाले जोर, आज सब लुट गई धन माया रे, तेरे मारी। सरपंच, इतनी के सुण्या करां आपां? सुणनी पड़ेगी। तड़कै गाम में डीसी आया है। 3-4 दिन पंगा ठीक कोनी। एक बार डीसी आले काम तै फारिग हो ल्यां, फेर इस नंगड़ का इलाज करणा है। मेरे साले नै राशन कार्ड में इसा ले जाऊंगा, कोडा कोडा हांडेगा। फेर राशन कार्ड में नाम नहीं चढ़ेगा। राशन कार्ड नहीं, साले नै गाम में तै बेदखल करा दे। बाबू, मेरी माँ कित गई? भीतरले घर में जा रही होगी। बाबू कह रही, मान गए सरपंच? के बात है? बात क्या हो रही? उल्टे लाग रहे हैं साला के, मरण हांडै है। नाटक बणा होगा अपना तो। फिर? फिर के थी, आपां फिल्म बनावांगे। कौन सी? एक था सरपंच। मन्नै तो पहले ही बेरा था, यो सरपंच आला मैटर बिना भिंडे सुलझे कोना। सही हो गया ना मान्या तू, इब साले नै दाऊ बनावांगे भिंडे के। सरपंच सै गाम का, सूना झोटा कोनी, लठ मार के दबा देगा। लठ तो बहुत दूर की बात सै, थप्पड़ भी मार दिया तो कोर्ट में न्यू घसड़ांगे, ज्यूकर मंडी में बिंदोले की बोरी। फिर बाबू, तन्नै तो उघाड़ा करके मारण की हाँ भरी थी। अरे चिंता ना करे, लठ तो उसके उस दिन ए लिख दिए थे, फिर इब्बे नहीं, इब्बे तो और राह घाट घालना पड़ेगा। ए बाबू, मीठा मुंह कर ले। अच्छा रे, ये कित तै ल्याया? तड़कै गाम में डीसी का प्रोग्राम है, और टेंट टूंट लाओ थे, मौका देख के गड़ूसे में घाल ल्याया। बर्फी तो बढ़िया है भाई। फिर लगे लुगे एक आधा डब्बा उठा लेंदा। एक नहीं बाबू, पूरे 10 डब्बे लको के रहे हूँ तख्त नीचे। तड़कै टेंट पाटे बाद सारे ठा ल्यूँगा। अच्छा रे, किसे ने ठा लिए तो रे? बाबू, तख्त नीचे कोई नहीं देखता, तो कुत्ते की निगाह नहीं पड़ी तो ओड़े पावेंगे। ठीक करया। हाँ भाई, डीसी तै बड़ा होंदा होगा। हाँ बाबू, न्यू कह, डीसी तै बड़ा कोई नहीं होंदा अपने देश में। अच्छा रहा। सेठ का आपां कर दे सरपंच का प्रोग्राम है। फिर बाबू, गेर दूं बिंडे तेल में? ना, बिंडे आली चोट इब्बे कोनी मारणी। तो बाबू, गुम चोट? माणस मार चोट। सबसे पहले तो मैं सभी ग्रामवासियों की तरफ से हमारे जिला उपायुक्त जी का धन्यवाद करना चाहूँगा, जिन्होंने अपना कीमती समय निकालकर हमारे गांव में आने का कष्ट किया। हम सभी ग्रामवासी उनका बार बार धन्यवाद करते हैं। और सभी गांव वालों को मैं बताना चाहूँगा कि आज डीसी साहब अपने गांव में कई विकास कार्यों की नींव रखने जा रहे हैं, जैसे जिम, लाइब्रेरी और स्टेडियम। और दोस्तों, अगर गांव में विकास कार्यों का जिक्र हो तो अपने जहन में अपने गांव के जुझारू, मेहनती, ईमानदार सरपंच श्री बलवंत सिंह का नाम अपने आप जबान पर आ जाता है। तो मैं अब ज़्यादा न बोलते हुए डीसी साहब से अनुरोध करूंगा कि वो आएं, अपने विचार रखें। आओ जी। राम राम बाबू जी। बाबू जी, राम राम। राम राम। हाँ जी, क्या हुआ, बोलिए। ल्यो जी। ल्यो जी, इतणे ही बणे हैं जी, और कोनी जी। हाँ जी, क्या हुआ, बोलिए। जी, राशन कार्ड बणा द्यो जी। मैं राशन कार्ड बनाऊंगा? ये आपको किसने बोल दिया? जी, सरपंच साहब ने कही थी जी। मन्नै कद कह दी रे? हाँ जी, बोलो, पहले अपना नाम बताओ। जी, लीलू पुजारी। पुजारी हो? हाँ जी। कौन से मंदिर में बैठते हो? ओहो जी, कौण सा मंदिर में कोनी बैठदा जी, पुजारी तो म्हारा गोत सै जी, आपकै तो गलत फैमिली होगी जी। हाँ जी, बोलिए, क्या बोला सरपंच ने? नू बोल्या जी, 2000 रुपये रिश्वत देणी पड़ेगी जी, सीडी लग, फेर राशन कार्ड बणेगा। अरे सीडी नहीं, डीसी होता है, डी पहले आता है, सी बाद में आता है। इतना पढ़ना लिखना कोनी आवे जी, गलती होगी जी। कोई नहीं जी, आगे तै डी पहला ला द्यांगे जी। अर नू भी जी, मन्नै तो डीसी सुना सुना था जी, देख्या तो पहली बार है। मन्नै तो सोच्या और ढाल का होंदा होगा जी, यो तो जमा ए माणसां बरगा है। अच्छा, तो बताओ, आप क्या कह रहे थे? बताई तो थी जी, 2000 रुपये रिश्वत देणी पड़ेगी जी डीसी लग, फेर काम बणेगा। अब बोलो आप। बोला के जी, झूठ बोल रहा है? मैं क्यों झूठ बोलूंगा जी? यो राशन कार्ड रहा, देख ल्यो जी, नाम कट रहा के नहीं। आपने तो 2 मिनट लागेंगी। लांबा साहब, एक बार रिकॉर्ड चेक करो। ठीक कह रहे हैं सर, पिछली 22 तारीख से नाम कटा हुआ है। 2 महीने हो गए जी, छिक के रोटी खाई, कोटे में तो एक दाणा भी नहीं मिला है जी। हाथ जोड़ूं जी, मेरा राशन कार्ड बना दो। बाकी रुपये काटड़ा बिकदे हैं, दे दूंगा जी। काक लाग रहे हैं। बाबू, अपना काटड़ा मर गया। बाबूजी, इब रुपये कोनी जी, राशन कार्ड बनाओ चाहे ना बनाओ। आप गांव के सरपंच हो, आपको कुछ शर्म आ रही है? अरे, आप परेशान मत हो, आपका एक पैसा भी नहीं लगेगा। आपको 20,000 रुपये भी मिलेंगे और 6 महीने का राशन भी मिलेगा और आपका राशन कार्ड भी गुलाबी बनेगा। अरे कालू, के हो गया? ढीला क्यां तै पड़ गया? उठ भाई। 2 दिन हो गए, रोटी कोनी खाई है। अरे एम्बुलेंस बुलाओ। रहण दो जी एम्बुलेंस ने तो, 15-20 दिन हो गए, दौरे आवैं हैं जी, मार देंगे पाणी के छींटे, हो जाएगा आराम। रे कालू उठ बेटा। पड़्या रहण दे बाबू, एम्बुलेंस में हांड आऊंगा। सुसरा तू एम्बुलेंस के चक्कर में पड़्या रहिए, तख्त नीचे डब्बे लुको राखे, उन कुत्ते खा जाएंगे। बाबू, बादाम खाऊंगा। बेटा, घर ना कुलड़ी में एक मुट्ठी चणे पड़े सैं, जाके भूबर में दाब दिए। अपणे नाम के तो वही बादाम सैं। अरे खाओ बेटा खाओ, ये सब आपके लिए तो है। ये सब मिठाई और डब्बे घर ले जाओ और घर जाकर मम्मी को भी खिलाना। ले जाओ। एक बेली मोर रह गई। रे एक आधा ले जा, सारे कुकर ले जाएगा? ले जाऊंगा बाबू, कट्टा ले रहा हूँ। हाँ जी, इसके बारे में आपको कुछ कहना है? You are suspended. हाँ जी लीलू, आपको कोई भी परेशानी हो, ये मेरा कार्ड लो, आप किसी भी टाइम ऑफिस में आ सकते हो। ठीक है बाबूजी। बिल्लू, बिल्लू, ओए बिल्लू। रुक जा, रुक जा रे, गाड़ी वाला मेरा फोन कर दिया। बाबू, ठोइए। बाबू, यो क्या तो पाड़ दी? अरे नहीं ल्यांगे इब, डीसी के रुपये नहीं आवेंगे। फिर तो मैं ही पाड़ दूं। ना, रुपये तो आण दे। कदे सूत बैठ गया तो दिखाऊंगा एक्टिंग भी।